नाज़रीन किराम अस्सलामु अलैकुम बुशस तुहुन मेज़बान दीन इमरान तोहि सारनी दोस्तन हुन अज़किस यत नयिस शुमारस मंज खबर मकदम करान त आज करव इस तमे शोबिच कथ तिमन चीजन हिंस कथ यम जन वनकन सानन गरन मंज ब्रंठ छन गसान के अश उम्मीद ज तोहि सन अदिच कोशिश पसंद वले बुछो नाजरीन जमानस तो तरक्की सनिस रहन सहनस तो बेई खन चनस मज तब्दीली मगर यह तब्दीली आज सनिस सेहत पे विज विज असर कर सोन इशार कतरिबानन कतरिबान सी विरासत यह जन मुशर यह कतरिबान ब्रोट इस्तेमाल कर सोन सेहत ठीक रोजान खास कर तमि सा बेमार खातर तो यह बान इस्तेमाल कर बल्कि बेमार नोत नम ग दह बच तम खूब इस्तेमाल कर मगर तरक्की सशरो सोन पुन यह मीरास तो यह कतरि बान तशरो क्या अस मंदज ग वनकन पन कंक्रीट मकान मं यह कतरि बान शो लागनस तो अस व ट्रामस पे अस व खुरासानस पे अस व प्लास्टिकस पे यम सत तबाह गई न गई सन मीरास खत्म न गई सन विरासत खत्म बल्कि अम सो सोन सेहत मुतासर नतीज वो वक्त मं जन ज्यादा बेमार नये अमुक नतीज ये अस मुशर पन विरासत यह कतरि बान तो वनक मौजूद जिल अनंत नाग किस अकिन गोम इलाकस मं मन महल अ कतरि कार वाबस्त यन कुमार महल वन यह कुमार महल तकरीबन डोड़स हतस चूलस पे मुश्तम यम डोड़वे हत चूल कार वाबस्त मगर अफसूस इन चूलन मे सिर्फ कह ग वम करो क्या त्रो यह कार यमो क्या बदलो यह कार वलू यम जान नाजरीन मोहतरम बिल्कुल मौजूद मोहम्मद शाबान कुमार क्याल कम सत वस्त कर काम सत वस्त कौत टाइम गो ये कम करो यमन नीच तुम्हें खैर मकदम तह नी जाना कौत टाइम गो तुम काम सत वस्त तो तुंद जद अजदाद तम ते कार मोन फादर तरह या मोन बुढ़ब तरह क्राल कम रिपीट कर पे यह सी यह बने दिल पे बुत वजूद आस मतलब मे बहुत फिक्र मे लग ये क्राल कम कर क्या क्या तुम बना बनावान यह मतलब कंट्रोल बनावान तुंदर बनावान वर्ड बनावान बाकी आइटम बनावान पोत बनावान या वर्ड बनावान कान मगर तूत हिसाब से कल कहें क्या रेत जो बिहत पे चलान खास क्राल कम कम कतरु बानन हूँ बड़ खूब इस्तेमाल कर क्या वजह बूझी इन गई मतलब कम गई वैसे गई कम बहुत गाँव पान बहस मतलब बान कन तौर बहुत त्रोगुल अनान पोस अनान दान अनान मकई अनान कनक अनान बा चीज अनान वो कह हेवन कम सुंद कार मुतर यह गो अमे सतर अब त्राम अब खुरासान अब प्लास्टिक अब बाज बे बने वी आई पी लुख बे बने रबी वे लुख तो सोन चुन कह मतलब मन कान मे गो सेहत रोज मगर घर से खानदारी मानन कह बहुत किचन मैं बहुत कतरु बान क्योंकि अगर इन बान कत करो ब्रो पथ कल इन मे खान चवान रनन कर सान माजी बन जन घर मज रनन कर खान चवान इन मे बासान से तथ वक्त मज लुकन सेहत ठीक रोज हम दिन सेहत ठीक तमन दिन यह मतलब तमाम चीज फर्क मतलब क्राल हजत क्राल दपान बानान वरियस कौत जन पकान अयाल वगैरह पकान बहुत वरियस जन रोप लक्ष खानदारी हे सानदारी दी पंचा सा मे दी पंचा सा रोप लक्ष जाना वरियस ये पे वो तुम खर्च क्या बचन मतलब नलक फीस स्कूल फीस बाकी फीस तरह पीढ़ी कत तो पे आसान वंद तुर कौकर ही बोस पे तुम बान बनान अत क्या वन अन त्रुट वन त्रुट बे गई क्रिएट बे गिपन अम खुद पे सरकार कुन दिन क्या तुम प्रोवाइड करो कहीं कहीं मुफ्त दिता मुफ्त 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 सरकार दिता मुफ्त सरकार अच्छे कह कर मतलब बेहन दपा ना बेहतर बटह खुद वटह खुद दिमो दिवन मन मन सरकार कर क्योंकि अगर इस इलाक कत करो अकिन गाम कत करो यह पूर महल जन मतलब पूरे सोरे महल ये काम सत वस्त सी बान आवेलेबल
آے چاہن تمام بانا وٹ اگر تہ پتہ تہ لیج تہ نوٹ تہ تھوڑ تہ وار تہ تمام چیز آسان اویلیبل مگر چاہن سین کامی پام ہن کھال کا نیمن ہن چھ رپی ویلی وا جات جات چھ مسلن چھ منگن چھ منگن لوگ بڑی دم سی رپی دا سا چاہن مدن مے چھ بوسا مے گورو ورو دوڑ تیرے مے ہت بیس رپی سال ہا گورا تیل نہ سی شکریہ تہن یم اس محمد شہبان یم زن اکن گائم روزن چھ یہن وانن چھ شن رتن کم سے کم شن رتن چھ آسن یہن یہ کار بڑ متاثر گومت چونکہ یہ چھ لگ بھگ شن رتن پانچن شن رتن آسن سردی ہند ایام سردی ہند ایامن من گھن یہ کانگڑ یتن تھی ونان کانگڑ یت ون کانگڑ ہند خوب استعمال یا ات پہ ماضی یس من یہ کران کترو بانن ہند استعمال پنن گھرن من روزمرہ کی زندگی من کران پنن گھرن من کترو بانن ہند استعمال تم چیز من ون تم چیز درٹ گسان ون گھرن من سان من سات کرو تھی زی یس یہ کتر بان امی مشرو مین وجوہات کیا ون یہ کتر بان یہ ہسا زمانس ستم زن یہ بچہ تعلیم یافت ونکن اخ گئی تم پشیمانی یہ کار کرنس ست تم لگ بدل کارن کن تاز تمیک وجوہات یہ یم سات کتر بانن ہند استعمال کم آو سماجس من کر امیک ڈیمانڈ تہ گئی کم ڈیمانڈ کم گھنس ست یم زن ات کارس ست وابستہ اس تہذ آمدنی تہ گئی کم تو یہ وجوہات زم زن یہ گھر ات ست وابستہ اس تمو ہوت یہ کار ات من تر تو تم گئی بدل کارن کن یہ اپیل یہ یت کارس ودو دن خاطر یہ پنن کوٹن پہ بیس کھڑا کرنا خاطر پزی سرکارس تہ اقدام تلن تاکہ اس یہ طبقہ ات ست وابستہ یم گچھان بی ام کار خاطر مائل تو یہ پین یس وراثت یس یہ میراث یس یہ پن اہم کتر بان اس بروٹ استعمال کران تو لکھ تہن تتھے پہ استعمال یہند ست ست ون زن کیت ہت یم سات ڈاکٹر صبو یہ مرض کت پاٹھن خاص کر میادک مرض یا اندرمن ہند مرض تم ترام بانن یا خراسان بانن من استعمال کرنے سی پھیلن تو اس زن کتر بان اتیا اہمیت تو ڈاکٹر تہ ونکن یمن مریضن یہ مشور دن زم کرن کتر بانک استعمال یمن ہند یہ تس ون ڈاکٹر پانے تم کتر بانن ہند استعمال کران تو لہذا کرت یہ اپیل یہ یہس ات کارس گھس کن طریقہ ودو دن تاکہ یہ کار گچھا بی بحال ناظرین کرام اس ومید تہ از سانی ڈل پسند آمت تو اگر تھی یسان پن ذہین خیراتوں ست نوازن تو تھی ہوں اس ای میل کر سون ای میل ایڈریس این ای ڈبلیو ایس ڈبلیو آئی آر ای 91@gmail.com اجازت بہو خدا حوالہ۔